सारा शुभ संस्कार होला। ओमे एगो बहुत महत्वपूर्ण हमने के यहाँ उपनयन संस्कार जो आज सिद्धांत के, अभिषेक के, मयंक के, प्रतीश पांडे के, अनंत पांडे के आज जो उपनयन संस्कार भेल बा, हमने के आशीर्वाद के रूप में ये गीत गाओ तरी सन तीनों सिंगर लोग मिलके। शुभ संस्कार में उपनयन संस्कार हमने के यहाँ बड़ा हर्षोल्लास से मनावल जाला। हमने के यहाँ चाची अम्मा लोग मिलके बड़ा सुंदर एगो गीत गावेला। देवघर में खाड़ बारुआ बाजा नेउआ जानेउआ करे आहे के होवे देवघर के हमने की हाँ ये गीत के गावल जाला। आई कैसे देवघर में खाड़ बारुआ जानेउआ जानेउआ करे देवघर में खाड़ बारुआ जानेउआ जानेउआ करे आहे के होवे देवघर के हो